राम राम सा। आज मैं आपने बैसाख री कथा सुणाऊं। तो बैसाख नावणो जरूरी है। अने बैसाख नावे तो बहुत ही धर्म रेवे। अने बैसाख जेड़ो धर्म पुण्य कठे नी मिले, इतो धर्म पुण्य बैसाख में रेवे। तो अबे मैं आपने जके कथा बताऊं। कथा पर दो माँ बेटी हती, दो माँ बेटी हती, जको काई करियो के वा माँ बैसाख नावती, तो वा बेटी हाथे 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 जावती। वा ज्यूं के माँ मैं ही नाऊं। के बेटा, के थू है नानी, जणे नावणो, मोटी रेवे जणे थू बैसाख नाई। वा यूं करता करता काई करियो के हमें वो बैसाख पूरो महीनो उनी माँ रो पूरो रियो। तो उन्हों काई करियो, तो थाकोड़ो घरे तो, थाकोड़ो घरे तो जको काई करियो, बड़ी मजूरी टाइम पास करता, जाने लेने आवता ने जेड़ो लावता जेड़ो खावता। यूं एड़ो थाकोड़ो घर हो। अबे यूं करते करने पूरो रियो, नाई पूरो रियो, तो बैसाख पूरो रियो, तो भाई अबे उद्यापन देवणो, उद्यापन देवणो, तो अबे मैं काई करूं? जण उद्यापन लेना, कियो कि भाई अबे मैं काई करूं, किने केऊं? जण अठे गांव रे मायने काई कियो कि भाई काले मारे बैसाख पूरो रे जाई, अने काले मने उद्यापन देवणो है, जको जको ने किनी पूछूं, जको भाई ये चार पांच 11 छोरियों कंवारी कन्या आई जा, तो मारे घरे भोजन कर देवे, तो मने फल रेवे। तो मारे एकासनो करियोड़ो ही मारे, बैसाख नाटोड़ो ही मारे सफल रे जावे। ने उद्यापन करियोड़ो ही मारे सफल रे जावे। जण जाय ने कियो, जण काई करियो के तो नटगी। कियो के हाँ, के मैं तो भोजन जीम लिया, मैं तो काले नी आ सको। कोई कियो मारे उठे जावणो, कोई कियो मारे उठे, हैंग नटगी। हमें एक पाड़े छोटो गांव यो, कियो कटे महाराज बुलाऊं तो महाराज ही के मारे काम में नी आवे। अबे मैं काई करूं? अबे वा विष्णु भगवान माथे भरोसो उने माँ ने, के भगवान मारे विष्णु भगवान बेड़ो पार करी, पण अब मैं तो ही मैं जाऊं, एक छोटो गांव है, उठे महाराज है, महाराज ने केऊं के भाई दो ही जणी लुगाई मारे घरे आई जाओ, काले मैं बैसाख रो उद्यापन देऊं, जको थाने ए ले आऊं। अबे जाय परे ने वटे छोटो गांव है तो उठे जाय कियो, कियो तो वे महाराज हाँ भरी, कियो भाई मैं आवां, टेम मिली तो आवां, के नी के आवणो जरूरी है। वा यूं के ने रस्ता में आवे, दोनों माँ बेटे पाछी आवे, पाछी आवे तो एक पीपल रे नीचे भगवान विष्णु भगवान साधु रो भेख करने बैठा। अब चिंता में पड़ गई, चिंता में पड़ गई, कां ता ये नटे जो फेर कां ता नट जाई, तो मारे काले उद्यापन देई जी कोनी, ये नटगा जो नट जाई, तो मारे काले मैं उद्यापन कीकर देऊं? अब वा चिंता में पड़ गई। चिंता में पड़ते पड़ते वा काई करे, पीपल कने आयगी ठेठ। अने उठे भगवान विष्णु भगवान है जो साधु रो भेख करने बैठा। कियो भाई के बेमो खाई ले, के बेमो खाई ले, हाँ खाई ले, बैठ जा। कियो काई बैठूं संत महात्मा, मारे उद्यापन देवणो, कोई लोग आवे नी, ने मारे कोई कंवारी कन्या बुलाऊं जीमने, तो वे भोजन जीमने वे आवे कोनी, अब मैं काई करूं? मैं तो चिंता में पड़ गई। अने मने काले बैसाख रो उद्यापन देवणो जरूरी। अब मैं काई करूं? कियो के चिंता मत कर के भाई, के काले थारे बिनुगारा हैंग आई जी। के हमें काई ठा केड़े आई, के किन माथे भरोसो है? के भगवान विष्णु भगवान माथे भरोसो है। हाचो भरोसो विष्णु भगवान रो है। अने विष्णु भगवान ने मैं याद करूं, देखो भगवान माथे भरोसो है, मारो बेड़ो पार कर दे। पण अब काई ठा, के घरे जाके थारे हैंग तो हैंग आई जाई ने भगवान विष्णु भगवान थारे सब बुलाई दे, देखो कोई कमी नी राखे। अब वा घरे गई, घरे गई तो कन्या ने हैंगा ने वे नटी जको कन्या हैंग हुंकारो भर दियो के मो सब आई जाओ, सब 11, 11 कन्या। एन वे ज्यों बुलाई ज्यों हैंग आई गया, सामग्री लावने गई। तो सामग्री आलो नटगो पहले तो, अने पछे लावने गई तो वो सामग्री आलो है, सामग्री दे दी। घरे लेने, घरे लेने दे दी उठी, नाना पड़ा, गंगा जल ने, अन सुबह बेगी उठ अने स्नान करियो, झाड़ू पोछा सब कर कराय अने घी शुद्ध पाणी लेने तो झट उठे तालाब में शुद्ध पाणी ले अने पीपल हींचियो, बड़लो हींचियो, अने काचो दूध लेन गी, मेहंदी, माली, कुंकू, बीजा सब लेन गी, सूत, बीजो, सूत रा आटा लगाया, अने विने पीपल ने बढ़िया आपरे काचो दूध हूँ बीजो हींचे जो हैंग तरीका हूँ हैंग हींच हींचाई, निवेड़, हाथ जोड़ पीपल माता ने, अने बड़ला ने हाथ जोड़ पीपल माता ने, अर उठे माटी खोद, अने माटी गोडर में अने माटी नेकी, घरे तिगेरी माटी नेक, अने वा पाछी घरे गी। घरे आई, तो आई ने वे जिते वा काई करियो के पाछी घरे आई ने वा सब भोजन बनायो। तो हीरो पूड़ी बनाया, हीरो पूड़ी बनाया तो वे कन्या आई जको वे 11 कन्या जीम लिया। तो थोड़ी दूर रिया ने बिरामण आया, बिरामण आया, तो बिरामण आया जको काई करियो के भाई भोजन जीम लियो, अने दक्षिणा देऊ ने ढूका। तो दक्षिणा दे दी, तो काई करियो के इने दो ही धणी लुगाई ने बढ़िया चंपला हमेत कपड़ा, अने थाली लोटो, इनी हरदा हेती जेड़ा वे पांच बर्तन बीजा दे, अने वा सामग्री घाल, अने बाजोट माथे मेल ने उने तिलक काढ़ बिरामण रे, अने उने दो है जोड़े धणी लुगाई रे निवेड़िया, निवेड़ ने दक्षिणा दी। इनी हरदा हेती जेड़ा 5-25 इने दक्षिणा रा दीदा, अने वे दो जणी लुगाई घरे गया। घरे गया। यूं करता करता थोड़ा दिन रिया, अने बैसाख आयो। अब माँ बेटी कहे के मैं तो माँ थे नावता बैसाख ज्यूं ज्यूं मैं बैसाख नाऊं। के बेटा के तू बैसाख नाई तो नाई ले, तू तो आधो बैसाख नाई जण रे आधो फल थने मिले, आधो फल है जको पछे हावरे जाय जण थने जको बिरामण आधो फल पछे बाद में थने करनो पड़े। बा यूं करने कियो के मैं तो नाऊं के। बा बैसाख, बा बेटी नायो, बेटी नायो बैसाख। तो आधो महीनो रियो न कियो वा बेटा के घणो के। पूरो महीनो बैसाख थू नी नाम, आधो महीनो घणो। आधो महीनो है जको पछे नाई जे के। पछे नाई, अने पछे थारो उद्यापन दिराव। जको थने फल दे। अब वा यूं कर मोटी रही। आधो महीनो नाई, हाथ जोड़ लिया पीपल माता ने और बड़ला ने हाथ जोड़ लियो, माटी ने दी। इने हरदा हेती जेड़ा सब धर्म कर दियो, पुण्य कर दियो, अने वा मोटी रेगी। तो उने हरदा मुजब वा तो दोनों, क्यों के धणी तो पहले गया रा, अने दोनों माँ बेटी ही, जेड़ी हरदा हेती जेड़ी बढ़िया उने ब्याव करियो, ब्याव करियो, तो भगवान विष्णु भगवान उने साथ दियो, तो उने जठे चीज नी ही, जठे चीज उने हाजिर रह जाती। भगवान री मेहर, क्यों विष्णु भगवान ने दावती और भगवान कोई धर्म पुण्य घर में भले नी मती रो, बाकी कोई धर्म पुण्य लेणो देणो बोलणो बीजो सब बात रा अच्छा संस्कार तो अच्छा है, तो भगवान उने मेहर करी, जको उने कोई बात री कमी नी आउंदी। अने उने अच्छी तरह बढ़िया ब्याव करियो, ब्याव करियो तो उने अच्छो लड़को मिलियो, अने अच्छो घराणो मिलियो, तो उठे जाय ने वा तो आयो बैसाख के बैसाख ने बेगी उठे, अने फुटरी बड़लो पीपल नीचे गंगा जल नीर स्नान करे, अने वा तो विधि विधान करे। अबे वा देखे, हाऊ देखे, होरा देखे, देवर देखे, जेठ देखे, सब देखे, तो कियो के बहुत संस्कार अच्छा है के, जको देखो मारे इतनी समझदार बीनणी आई, जको हवार ती बेगी उठे, अने झाड़ू पोछा बीजा हेंग कर कराई, अने पछे बड़लो पीपल हींचण आवे, ना तो बैसाख नावे। कितनी समझदार है, जको देखो, अब यूं कर परो, अने वो बैसाख पूरो रियो, तो उद्यापन करियो, तो उद्यापन करियो, तो उठू माँ ने बीजी हेंग आई, अने उद्यापन करायो, तो अच्छो बढ़िया उद्यापन करियो, अने बढ़िया उने हेंग बात रा ठाट, अने हेंग चोखा करिया, तो काई करियो के भगवान री मेहर, कोई बात री विने कमी नी है। क्यों कि जको हच्चा मनू बात करो, बरतोलियो करो, कोई भी करो, तो भगवान आपां रो काई करियो कि हच्चा मनू करो तो भगवान रो आपरो साख रह जावे। भगवान रो साख रह जावे, जणा अच्छा आपो भगत बण जाओ भगवान रे। तो राम जी वे काई करे के कोई देवता रेवे तो अपनो साथ देवे। तो वे काई करियो के घर रे मायने कोई बात री कमी नी आऊंगी, बढ़िया अच्छी तरह उजोणो करियो। तो भगवान इने कोई बात री कमी कोनी, अने बढ़िया करियो। तो भगवान वा बैसाख माता इन्हाने कोई बात री अन्न धन लाभ लिछमी इन्हारे घर में री जड़ी सगरी रीजो। अने वो बैसाख नहावणो बहुत ही जरूरी है। अने मारो वीडियो आपने लाइक करनो और शेयर करनो। और आ कथा हुणनी तो बहुत ही पूरी हुणनी जरूरी है। जय बैसाख।